हमार लड़का बड़ा। ये लोग तहरा के हमरा से अलग करे के चाहतड़न। ऐसन कैसे हो सकेला? हमार कलेजा के टुकड़ा के केहू हमरा से अलग ना कर सकेला। चंदा, तू जाके उनका के खाना दे दा, हम लड़का संभाल देता नहीं। बस ई सुते ही वाला बा, हम आवतनी। रहुआ चली। सुनी ना। हाँ, का भाई? हमरा डर लागता। काहे? उ चंदा अपना बच्चा की एकदम अपनी समझ ले पिया। देखा अंबिका, चंदा वो बच्चा के माई भी है, और कौनो भी माई के अपना बच्चा से लगाव होइए जाला। ऐसे कैसे हो सकेला? पैसा देले बानी जा हमनी के उ लड़का के बदले। उ लड़का हमनी के बा, हमार बा। देखता नहीं कैसे ना दी हमनी के लड़का। चंदा कहाँ चल गई? तो के बस छूटे हमारे लड़का के लेके भाग गए लोग। हमारे लड़का के अंबिका, अंबिका, हमारे लड़का के लेके भाग गए। चंदा, अब ठीक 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 बा। हाँ, ठीक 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 बा। हाँ, ठीक बा, ठीक बा। जी कब तक पहुँचब? इला अब ही रास्ता शुरू है भाई बा, और तू पहुंचे के बात करे ताड़ू। जितना टाइम लागेला उतना तो लागबे करी। हाँ, पहुंच जाए जब सांझ तक। सांझ ले? काहे? अरे पीपल वाला बाबा के शुक्र कहा कि सब ठीक हो गइल बा। जय हो पीपलवातर की परम बाबा। ठीक बा भौजी, रउआ टेंशन ना ली, हम ओकरा को कहियों से ढूंढ के ले आए। ठीक बा। हाँ। चंदा, चंदा, रुका।
तू चिंता मत कर, सब ठीक हो जाए। हाँ, डरा मत। कैसे ना डरी, इतना साल से जौन दर्द हम झेलल बानी, रउआ का पता। घुट घुट के जियत रही हम काली रउरा खातिर। काहे कि तू हमरा से बहुत प्यार करेलू। और ये भी सच बा कि हम तोरा के दुखी नहीं की देख सकत। हमरा पता बा तू जो ना हालत में बाड़ू, ओकरा बर्दाश्त कईल कितना मुश्किल काम बा। बाबूजी, अब हेलो। हाँ बाबूजी। हाँ बिटवा, हमनी के निकल गई बानी जा, पहुंच जाए जा सांझ तक। बुझात अंधेरा हो जाए। हाँ जी जी बाबूजी, हमनी के घर ही बनी। आई अंकित के फोन लगाई जी। कहाँ बाहू? The number you have dialed is presently not reachable. नॉट रीचेबल बताओ था। The number you have dialed is presently not reachable. अंकित, तू डर मत, हम बनी, सब ठीक हो जाए। चंदा, चंदा, रुका। चंदा, चंदा, जौन तू करत आड़ू ना वो गलत बा। गलत गलत तो रउआ लोग कर रहल बानी हमरा साथ। कैसे गलत किले बानी जा? हैं? तू कहू के गोद भरे खातिर ओकरा से पैसा ले ले बाड़ू, ओकरा से तुहार माई का ऑपरेशन भइल, आज उ जिंदा बाड़ी, तो कैसे गलत कैले? उनकर गोद सुना नहीं खे, अब उनकर बच्चा हो गइल बा, अब वो उनका साथ जी सकेला। हम अपन बच्चा केहू के न देब। देखा, तू गलत कर रहल बाड़ू, ऐसे तो दुनिया में केहू पर भी भरोसा न हो पाई। ये ठीक नहीं है। बिटवा, आई माई, प्रणाम प्रणाम बाबूजी। खुश रहा। प्रणाम माई। खुश रहा, खुश रहा। आई एम। अरे दुल्हन, सौभाग्यवती रहा, ऐसे ही फला फूला। अब जल्दी से हमके हमार पोता के मुंह दिखाता। हमार मुंह का देखत बाड़ा? अरे मिलावा हमार पोता से। हैं? ओने बा, आई आई, कहाँ है? देखिए, अरे बिटवा, हमार बिटवा। हमार बच्चा, हमार बेटा आ गइल। हमार बेटा आ गइल। ये सब कहा? पोता बाबूजी, रोज पोता, अपन बच्चे के ले जा, अपने पास रख। ये लड़का हमार बा और ये लड़की तुहार। ना ना, ये लड़का हमारा, हमार करेजा के टुकड़ा हो। बाबूजी, हम एकरा के अपन कोख से पैदा कैले बानी, 9 महीना पोसले बानी हमें क्या अपन पेट में। बाबूजी, अगर हुआ भरोसा नहीं खेता, साहब से पूछ ली। ए साहब, साहब बता देना साहब। ए लड़की, के बाड़ू तू? रवि, कहा ये सब? ये सब का होता ही जा? ए लड़की,
सच सच बोल, अगर ये लड़का तुहार बा तो एकर बाप के बा। अरे बोलत काहे नहीं की? एकर बाप के बा? हम है एकर बाप। अगर वो लड़का ये लड़की के बा तो ये बच्ची के क्रिया। ये हमार बेटी है। कहा तुहार बेटी? सच तई बाकी रवा लोग के डर से हमने की गलत कहले बहन। बांझ होके के अभिशाप अंबिका के जियल मुश्किल कर देले रहे। राउर बहू हमने से जितना प्यार करत रहे उतना ही रहुआ लोग के नफरत से डरत रहे। ये समाज के ताना सुन सुन के अपना जिंदगी से थक गए रहे। तनी सोची हेमे होकर का कसूर बा? अरे दुनिया में ना जाने ऐसन ऐसन कितना औरत हुई है जे बांझपन के शिकार बाड़ी और ये समाज के दकियानुसी विचार के आगे घुट घुट के जिए खातिर लाचार बाड़ी। हम अंबिका के आंख में हर पल अपना आंख से ये बांझपन के दर्द देखले बानी। ये तो मर जाए के चाहत रहे बाबूजी, ऐसन जिंदगी से छुटकारा पावे खातिर। मगर हमर प्यार एकरा के ऐसन कदम उठावे से रोक देत रहे। हाँ, ये खाली हमरा खातिर जिंदा बिया काहे कि ये बहुत प्यार करेले हमरा से, बहुत प्यार, अपना आप से और अपना जान से भी ज्यादा। रवा लोग के प्यार पावे खातिर और ये समाज के तरह तरह के ताना से बचे खातिर ये एक गलत कदम उठा ले ली। और ये कदम में हम एकर साथ देनी, रवा लोग के इच्छा पूरा करे के खातिर ही हम ही मासूम लड़की के भी हमें शामिल कर लेनी और एकर कोख के भाड़ा पर लेकर आपन सुना गोद के भरे की कोशिश करनी जा। आपन खुशी की खातिर एकर मजबूरी के फायदा उठाई। केहू गलत नहीं किए बाबूजी, केहू गलत नहीं किए, न अंबिका न चंदा और न हम। अगर केहू गलत बा तो रहुआ बानी और रहुआ जैसे दकियानुसी विचार से ग्रस्त समाज के कुछ लोग जे आज इस जमाना में भी लड़का और लड़की में फर्क करेला। और एगो जिद के वजह से हमके बेटा होके के धर्म निभावे के पड़ल और अंबिका के बहू होके के कर्तव्य पूरा करे के पड़ल। रवा लोग हमनी से अलग ना हो जाए, ये डर हमनी के अंधा बना देले रहे और ऐसा करे के खातिर मजबूर कर देले।
घर की लक्ष्मी ये आप ही की बेटी है। आज तो हमारा आँख खोल देला बबुआ। समाज के बनावल ई जाल में फंस के हम आपन रिश्ता नाता सब भुला गए रहनी। ये सब प्यार का सच्चा एहसास भुला गए रहनी। आज हम भगवान से ही प्रार्थना करब कि तुहार जैसन औलाद भगवान सब केहू के थे। आज हमरा गर्व होगा था कि तू हमार बेटा पा। अरे समाज की घटिया सोच के बावजूद भी इस रिश्ता के दलदल में तू जोन प्यार के कमल खिलौले बड़ा होकर हम जिंदगी भर इज्जत करब। ना बाबूजी, ना। आज हम इस समाज के सामने सीना ठोक के बोल सकीला कि बेटा भाग्य से और बेटी सौभाग्य से। और बेटी सौभाग्य से। और बेटी सौभाग्य से। मन में उमंग भरल जिंदगी संवर गइल। धियरी खुशी के मन के कोना कोना बार गइल।